आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो, धन्य हो। राम सभा में विराजमान सभी संतां ने प्रणाम, राम राम। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। ज्यांकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। राम सभा में विराजमान सभी संतां ने प्रणाम, राम राम। महाराज सतगुरु सुखराम जी महाराज री भरपूर मेहर और इण भरपूर मेहर रे मांयने सब जणा ने सत्संग रो आनंद मिल रियो है और म्हाणे डूंगरमल जी भाई साहब री पूरी कृपा रीवी कि जोरदार सत्संग रे मांयने आपरो पूरो तन, मन और धन नूं पूरो सहयोग। देखो, सब जणा रे कितनी खातर तपज्या, एक एक रो ध्यान राखणो। बहुत बहुत हार्दिक आभार आपरो कि देखो आप आज शेरगढ़ रे मांयने महाराज सतगुरु सुखराम जी महाराज रो ज्ञान री गंगा बेवाड़ रिया हो। बहुत बहुत हार्दिक आभार। देखो, आपां ने राम जी बहुत बहुत आपणा सुकृत हा जणे इण भारत री भूमि रे मांयने आपां ने जन्म मिलियो, बहुत बहुत सुकृत हा। और उणों ही बढ़िया आपणा केड़ा बढ़िया सुकृत के राजस्थान री जमीन रे मांयने जठे संत निपजिया, उण मांयने आपणो जन्म लियो। बहुत बहुत आपणा मोटा भाग है कि वेड़ा संतां री जठे संत निपजिया, उठे आपां ने जन्म लियो। बाकी देखो संसार में घणा ही जीव है, देखो कठे ईरान अन इराक अन कई कई सऊदी अरब अन देखो देखो केड़ा देश है जठे खान पान केड़ो है, है ना? आपणा केड़ा भाग जिके एकदम शुद्ध खान पान, भजन, 24 ही घंटा सत्संग, सिमरन, ज्ञान चर्चा 24 ही घंटा चलती रहे। एड़ी जगह रे मांयने आपां ने राम जी जन्म दियो, यानी कि आपणा मोटा भाग है। तो काले आपां परम पछतावो ग्रंथ लियो तो उणने कंटिन्यू आगे लेला। तो महाराज सतगुरु सुखराम जी महाराज कांई फरमावे के भगति बिसारी राम की रे मानव देही पाई। पछतासी सुखराम के रे लख 84 माय। देखो, आपां ने इतनी बढ़िया जगह रे मांयने जन्म मिलियो है और उठे भी आईने अगर आपां राम जी महाराज री भक्ति नी करां, भूल जावां, पूरा धंधा में और हाय बिलाय रे मांयने आपां केवां भाई आपां ने तो मरण री बेळा कोनी, मरण री टेम कोनी, कणे भक्ति करां, कणे भजन करां। तो महाराज कांई फरमावे कि अंत समय रे मांयने आपां ने पश्चाताप करनो पड़ी, पश्चाताप करनो पड़ी। अगर भजन भक्ति नी करां तो जिण टेम रा जम लिजावण आई नी, उण टेम रा कितो मोटो पश्चाताप करनो पड़ी कि पछतासी सुखराम के रे लख 84 माय। के भजन भक्ति नी करिया तो 84 लाख जूणियां है। नाम नाम सुणां आपां 84 लाख जूणियां, विचार करजो इण बात माथे सब जणा के 84 लाख तरह रा जीव है। किता? 84 लाख तरह। उण मांयने किती किती विपता रेवे, कितो किती तकलीफ रेवे, वेण तकलीफां ने सबां ने आपां भुगत परा ने राम जी ने अरदास करी जणे आपां ने ओ इतनी बढ़िया जगह मांयने जन्म मिल्यो और मिनखा तन मिल्यो आपां ने। अबे भी अगर आपां भूल गया, अबे भी आपां इण मांयने खाली संसार रा काम रे मांयने रह गया, भूल गया और भक्ति नी करी तो पाछी वाई 84 है। देखो, आपां विचार करो कि आपाणे जो मनुष्य तन है नी, 100 साल रे वास्ते मिल्यो आपाणे। किता? 100 साल रे वास्ते। कलयुग रे मांयने मिनखां री उम्र शास्त्रां रे हिसाब हूँ 120 साल है, लेकिन खान पान, विषय वासना, उण मांयने आपाणी उम्र कम रह गई है। यानी कि देखता देखता 60-70 रेवता ही हिंडा खावण ढूक जावे ने के म्हां तो बूढ़ा रेगा ने हालण नी पाड़। तो इण वास्ते समय नजदीक आई गयो है, यानी 50 साल हूँ ऊपर जका भी है वाने सोचणो जरूरी है। इण माथे विचार करणो बहुत जरूरी है। समय नजदीक आई गयो है, तो भजन भक्ति अगर नी करांला तो पाछी वाई 84 है। 100 साल री उम्र जिण मांयने भी अबे 60-70 रहेगी, 100 साल रे मांयने भी। अबे देखो, 43,20,000 साल कंपेयर करजो, देखो विचार करजो, सब जणा भणिया पढ़िया हो, सब जणा ई माथे विचार करजो। 43,20,000 साल, किता? 43,20,000 साल रे बाद रे मांयने वो एक बार मनुष्य तन मिले, और वो भी 100 साल रे वास्ते। 43,20,000 साल रे पछे एक बार आपां ने जिको मनुष्य तन मिले वो सिर्फ 100 साल रे वास्ते, यानी कि राई रा दाणा जितनी बात है। विचार करजो इण बात माथे, आपाणे समय कितो, एक राई रा दाणा जितो समय आपाणे कने है, और उण मांयने भी आपां अगर भूलगा न चूकगा तो कारज रेवणो कोनी है। पाछी वाई 84 है। 84 रो मतलब 84 लाख तरह रा जीवा जूण, जिण मांयने कई गधा न घोड़ा न कुत्ता न मिनकिया न कई कई गिदड़ा न कई केवे जेवे हाप न बिच्छू न कांटा न कई केवे मोगा न पीतर न भैरू न भोपा न कई तरह बणनो पड़े पछे। इण वास्ते सबऊं शुद्ध जको अबार समय मिल्योड़ो आपां ने उण मांयने मिनखा तन, इण मांयने ही आपां सुमिरन कर सकां। दूजो कोई एड़ी जूण कोनी जिण मांयने जाए ने आपां राम जी री भक्ति कर सकां। कोई जूण कोनी एड़ी जिण मांयने जाए ने राम जी री भक्ति करने आपणो आपां कारज कर सकां। आ एक ही जूण एड़ी है कि जिण मांयने आपां आपणो कारज कर सकां। तो एड़ो आपां ने बढ़िया सब चीज मिली है। तो इण मांयने महाराज कई फरमावे कि जहाज फट्यां जळ था नहीं आवे, आभ फट्यां नहीं धूणा, अंत काळ ऐसी विध बरतीजै नर भगत विहूणा। कई केवे महाराज कि अगर समुद्र रे मांयने जहाज चले और वो फूटगो रेवे, पछे उण मांयने पाणी आवणो हरू रह गयो तो पछे आपां कीं होचां तो आपणो कोई ठा नी लागे, आपणो कोई ठा नी लागे उठे, क्योंकि वो समुद्र रो पाणी रो कोई छेह नी कोई पार। वो पाणी उण जहाज फूटगो और मांयने पाणी बड़नो हरू रहेगो, पछे आपां भले किते हाथ पग पटको, मरणो निश्चिंत है। तिरणी आवे तो बात अलग चीज है, बाकी मरणो पक्को है। तो इण वास्ते ओ 43,20,000 साल रे पछे आपां ने एक बार जको मनुष्य तन मिल्यो नी, वा जहाज आली बात समझ लो। कि वो शरीर छूटता ही पाणी रो बुलबुलो है, अबार अठे आन नीचे उतरते ही ठे बोलगा तो कोई कोनी, कीं ठा ही कोनी पड़े। थोड़ी देर वो राम राम सत है जणी ऊंचाई ले जाए 1 मिनट में ही। इण देह रा हैंग नाव भूल जाए। अबार तो देह न पछे स्वर्गीय न पछे बोल थोड़ा दिनों कीं अलग लाग जाए। तो इण वास्ते विचार करने री बात आ है कि समय आपणे कने है, उणो सदुपयोग आपां ने करनो जरूरी है। क्योंकि राई रा दाणा जितनी बात है ओ सा, राई रा दाणा जितनी है, बत्ती बात कोनी है। क्योंकि 43,20,000 साल रे मांयने 100 साल किताक रेवे? 43,20,000 साल रे मांयने 100 साल एक राई रा दाणा जितना ही रेवे। तो उतनी टाइम रे मांयने आपां ने आपणो कारज करनो है। और उण मांयने आधी नीरगी है। तो अबे आपां ने सोच विचार ने भजन जरूर करणो चाहिए, अगर आपणे आत्मा रो कारज करणो है तो। बाकी कोई पाबंदी नी है कीं नी माथे, कोई दबाव कोनी है। क्योंकि 84 त्यार है, तो जमराज जी वे हींद रा बंधना लियोड़ा त्यार ऊभा है। जणे घाल गळा रे मांयने लेन खेड़िया जीड़िया लेन जाए, ठोके ठोके लीतरा तो कोई छुड़ावण वाळो नी मिले। अबार तो फेर ही छुड़ाई ले, वे ठोके ठोके लिया, कोई छुड़ावण वाळो नी मिले। एड़ी स्थिति है। वो देखा कोनी फोटो में, वो धर्मराज रो मोटो पाडो माथे मोटा हींगड़ा आळा ने बचे, तो वे देखता ही हा नीर जा आदमी रो। एकदम मन देखे, हन के कही रियो के तो हार्ट फेल देखो, हार्ट फेल कहणो रियो। धर्मराज रा दूत आया, देखिया देखो, वाने देखता ही हा नीर गयो। तो एड़ी सिचुएशन है, उण मांयने आपणे संभळन अबार आपणे कने समय, तो आपणे आपणो कारज करण वास्ते सुमिरन जरूर करणो चाहिए। अबे काफी लोगां रे बातां रेवे भाई, काफी लोगां रे अलग, देखो सब अपना अपना विचार रेवे कि मां राम राम ही क्यों करां। काफी जणा रे विचार भी रेवे कि भाई क्यों मां राम राम ही क्यों करां, क्यों दूजा देवता रो नाम नी ले सकां कईं? भाई अलग अलग विचार रेवे सबां रो, सबां ने, और तो अबार स्वतंत्रता है, सबां रे वास्ते सब चीज जको चावे ज्यूं करो। अलग अलग तरह री भक्तियां है। नवधा भक्ति करां, उणूं कई रही कि भाई विष्णु भगवान रे स्वर्ग आपणे बैकुंठ रो मिल जाई सुख। लेकिन देखो, विष्णु भगवान री भक्ति करणी सहज बात कोनी है। आप इण बात माथे विचार करजो। सतयुग रे मांयने सत में रेवता, अबे अठे कीं बोलां, बाहर जावता कीं बोलां, पछे के मां तो विष्णु भगवान री भक्ति करां, मां स्वर्ग में जा परा, हपनो ही खोटो है, हपनो ही खोटो है। अब देखो, खावणे पीवणे वास्ते, घर में रेवण वास्ते कितनी शुद्धि राखणी पड़े। पुराणा जी के विष्णु भगवान री भक्ति करणी आवे, वाने पूछो कि भाई विष्णु भगवान री भक्ति करता जणे वे घरूं मांयने आवता ही हाथ पग धोवता, स्नान करता, कई पूरो शुद्धिकरण राखता। अबे राख सको कईं कि नहीं भाई, मां तो मारे विष्णु भगवान री भक्ति करां, स्वर्ग में जावां, सहज बात कोनी है स्वर्ग में जावणो। उण वास्ते नहीं तो आपणो कोई शुद्धि राखीजे, नहीं कोई तरह रो कोई आपां वेड़ा उणा जितना नियम है वे पालन ही नहीं कर सकां। नवधा भक्ति रा नियम कोई भी, अब आपां केवां घणा ही कि नहीं, नहीं, नवधा भक्ति करां, मां तो यूं करां, मां स्वर्ग में जा परावां, मां तो उठे जा परावां, लेकिन सहज बात कोनी है, केवणो होरो है, केवणो ही होरो है। अठूं भी रेन दुकान जाइन 1000 बार झूठ बोलां। अन के नहीं सा, मां तो नवधा भक्ति करां जो, माने तो मां तो स्वर्ग तैयार है के, यूं कीकर तैयार है के? हर बात, ये मात विचार करजो कि भाई माने दूजो नाम क्यों लेवणो चाहिए या नी लेवणो चाहिए। आपणो आत्मा रो अगर कल्याण करणो है, यानी कि इण हंस ने अमर लोक ले जावणो है, तो उण वास्ते आपणे राम राम शब्द रो उच्चारण करणो पड़ी। बाकी सब चीज जितनी भी भक्तियां है, सब आप आप रो भक्ति कोई भेजा कोनी है, कोई भी भक्ति करो उणरो फल जरूर मिली आपणे। आज जैसे विचार करो कि मैं व्रत करूं, केवे कि भाई मां तो फलाणा देवता रो व्रत करां, केवे के दुनिया कि भाई आज मां फलाणा देवता रो व्रत करियो ना आज मां फलाणा देवता रो व्रत, उणूं कई फायदो रही कि भाई आ देह निरोगी रही। बाकी दूजो कोई आपां देखां कि धन आ जाए, माल आ जाए, मारे तो यूं रह जाए, मोक्ष रह जाए, सब बातां झूठी है। देह निरोगी रही, क्यों कि आपां 7 दिन ताईं बढ़िया जीमां, अने एक दिन छुट्टी रह जणे इने थोड़ी रिलीफ मिले, जणे देह निरोगी रही। बाकी आपां देखां भाई के मारे एक आणो के मैं तो इतना हाथ 11 11 कर ली, देखो मारो तो मोक्ष रह जाई के, हपनो ही खोटो है। 11 11 करे, 11 करे जो लुगायां ने पूछो, पूछो कि भाई 11 करे जण हवार ती दिन उगता ही पहली के हीरो बनावणो, वो तो आज वो हगार करनो पड़ी, मान तो, एन तो यात ने कही मां रोटी नी खाई। हैंग दिन सुबह हूँ केला खाइन, दूध पीवी 1 लीटर, पछे अलग अलग तरह रा हगार बनाइन, पछे बेर है थोड़ी देर रेन कहे कि मैं तो आज मारी 11 है, मैं कीं खायो ही कोनी। अरे हैंग चढ़गा तो के मैं कीं नी खायो। वो देखो घर में पार महीना भरिया रो भेळो राशन हो जो पूरो खाएगा तो ही कहे मैं तो कीं नी खायो, रोटी नी खाई के। हैन करी कईं के 11। अब देखो उणूं कई फायदो रही, आपणे कोई उणूं रह सके अंग शुद्ध? भाई उणूं आपां सोचां भाई कि मतलब आपणो शरीर स्वस्थ रहे, उणूं स्वस्थ रह सके कईं? दूणो खाएगा, जको खावणो ही नी चाहिए तो। कि भाई आज तो मैं पूरो है जो निर्जला 11 है, आज मैं कीं नी खाऊं। उण दिन कईं करे कि शरबत बनाए ने मार शरबत पिए, मार शरबत पिए। अन के नी के आ तो निर्जला ही घेर से। अंजल कई नी लेवे, शरबत पिए रोड में जाय जाय ने, अन के निर्जला ही घेर से। तो आपां देखां भाई, वो एक्चुअल में राखियो, व्रत राखियो केण वास्ते कि शरीर स्वस्थ रहणो चाहिए। इण वास्ते थोड़ो एक रिलीफ मिले इण बॉडी ने भाई, थोड़ो शरीर स्वस्थ रहे। अब कई जणा होचे कि भाई नी, मैं तो गंगा जी जाय ने नहाय ने आ जावां। देखो, म्हाणो कारज री जाए, म्हाणा तो हैंग पाप धुप जाए गंगा जी जावणो। पाप आप के नी धुपे उणो। खाली विचार करो कि मारा पाप धुपगा, गंगा जी जाय ने आयगा, की कोनी पाप धुपे। अब देखो, पाप कई धुपे कि उठे जावे बढ़िया, है ना, कई चीजां, मतलब, जको नी देखणी रही, जका देखी, जका नी देखणी रही, वे देखी, जावे तो उठे हवळ काम रे बात है, है ना, उठे करे ऊंधा काम। पछे के नी सा, म्हाणी तो मुक्ति री जाई, कहणो री जाई, बातां मुक्ति री जाई कई, कोई मुक्ति नी रेवे। उण वास्ते साधना वेड़ी करणी पड़ी, वेड़ो कड़क रेवणो पड़ी, जणे रही काम। लेकिन रामजी रे नाम में की नी करणो। देखो, नी तो म्हाणे रामजी रो नाम लेवां के, जणे कोई एड़ा घणा चोखा गाबा पेरणी जरूरत कोनी। वे जड़ी हाल में है ने, रामजी रो नाम लेवां नी, जणे उण वास्ते आपणे कोई एड़ो की नी भाई हाचो घणारो की जीमण चाहिए, वो ही की कोनी। अबे उण वास्ते देखां भाई अगरबत्ती करणी पड़े, वा ही की नी है। नाळेर छाड़णो, वो ही की नी है। एक पइया रो ही खर्चो नी, फोगट रो काम, 1 रुपया रो ही खर्चो कोनी। एड़ो बढ़िया महाराज आपणे साधन दियो। उणूं है जको आपणो कारज हो जाए। अबे केवे कि नी सा, म्हाणे तो फलाण जी रो व्रत करणो, म्हाणे तो वो करणो, उणो उद्यापन करणो, हजारों तो रुपया खर्च करां। एंड अब जैसे पुन्नू रो व्रत उजवे के जठे जावे नी, जणे वो घरधणी तो वो हाथ जोड़न के बापजी आओ, म्हाणे पुन्नू रो व्रत है जीमो। अब महाराज है जो भी रे तो कहे कि देखो म्हां उठे गया, देखो छिट आ जो म्हाने दक्षिणा ही पूरी कोनी दी। वो पाणी फेरन गी, वे के म्हाने फल मिली गया ना, फल मिली। बाहर जाओ ताई वे के, महाराज ने बाहर जाओ ताई म्हाने थोड़ी राजी नी राखिया तो वे के कोनी हो गया, म्हां तो फन उठे 3 दिन करता वण में होम करावणो, होम करावणो गया जो, नी तो होम रो पूरो सामान लाया, अने म्हाने बे चोखो कोनी करायो, वाह, फिर गो पाणी। अने वे 1000 आदमी जीमाई दिया, वे हैं जाओ तो के खाटा में लूण कोनी, वो कोनी, वो बाहर भज गयो लो। अने रे वो फल मिलवा ने, की फल कोनी मिले। सतजुग में सत राखता, अबे निभे नहीं कोई। सतजुग होनी उण टाइम रा सत राखता, बामणी सत राखता, वां देवता जो लेन जावता पाछो ऊं नी करतो। जो दे देता, लेन जाव रे तो कदी ऊं नी करता। घरधणी राजी हूं देवतो। अब कोई राजी हूं कोनी देवे। अब देखता रहो भाई, महाराज ने राजी खुशी हूं की दक्षिणा दूं, गड़ी कोनी है। मन ने हेठो करन पछे दई। तो वो कोई उणो फायदो की रे, उणालो कोनी है। अच्छा, राम राम करां के उणमें ने 1 रुपया रो ही खर्चो कोनी। अने कारज नहीं राम राम हो। भले कितना ही बाहरला, भले आपां कितना ही आडंबर कर लो, कारज रेवे कोनी। कारज रही महीने साधना करां जणे। इण जीव रो कारज कदी रही कि महीने साधना करां जणे, बारे की कोनी। इण वास्ते महाराज कई कियो कि देख दूत मानव पछताणा रे, अंत काल अब आयो। सुकरत कियो ने राम संभाल्यो, गरब कोल बिसरायो। देखो, आपां बढ़िया मनुष्य तन मिलियो। महाराज कई बोलो कि देख दूत मानव पछताणा, यानी जिण टाइम रा जमराज जी रा दूत आवे नी लेवण वास्ते, उण टाइम रा पछतावा करे। उठे संगत में गया, महाराज कहता कि भजन कर लेता तो ए जम रा दूत नी आवता, राम जी रा दूत आवता लेवण ने, पण अबे उण टाइम रा गलती तो रेगी, संगत तो उड़ना आएगा, घरे आए ने राम राम करिए, ए जम रा दूत आएगा लेवण ने। जणे कहे कि जम दूत, देख दूत मानव पछताणा, अंत काल अब आयो। अबे मरतो टाइम आयो, जणे पछतारा, उण टाइम रा याद करी के, हाँ, उण टाइम रा संगत में गया, जणे महाराज कहता था भाई संगत में राम राम कर जणे आपणो कारज रही, लेकिन करिया कोनी। सुखरत कियो ने राम संभाल्यो, गरब कोल बिसराया। के नी तो कोई अठे आय ने गरब में हा जणे तो कियो भाई के हे राम जी, म्हाने ए जको दुनिया देखा आली तो मैं जाय ने आपरा भजन करूं, एक मिनट ही आपने मैं भूलूं कोनी, और जेड़ो रे जेड़ो मारू सुखरत कार्य करूं मैं। एन बारे आवता ही ए काका, मामा, काकी, दादी, मासी, बुआ ने हैंग दौड़ दौड़ के मैं थारे यूं लागूं, मैं थारे यूं बुलाई दियो हैंग। वो भक्ति ज भुलाई दी। सब मैं थारे यूं लागूं, मैं थारे यूं लागूं, मैं थारे यूं लागूं, उनमें बोले भूल गो है, चक्कर में पड़ गो, छकड़ी भूल गो। आईने अठे दुनियादारी रे पंपाल में पड़ गो आदमी। अब नी तो वो उठे बाहर निकले के बुआ मिल जाए, अठीने भाभी मिल जाए, अठीने वो मिल जाए, अठीने वो, भक्ति कणे करे बेचारो। जण के बाद काल कोण कहता कि भक्ति करनी तो मने भेळा ही कोनी, फुर्सत ही कोनी, कणे भक्ति करा, टेम ही कोनी के। मरने वाली टेम कोनी, मरनी टेम कोनी माने तो अब कणे भक्ति करा के। काम ही तो है, मरनी टेम कोनी, मरने वास्ते कोई टेम नी चाहिए। जणे 1 सेकंड लागी, कोई मरने वास्ते टेम चाहिए ही कोनी। एड़ो आराम हो, जणे ही बोल जाए टेम 1 सेकंड में। तो अबे के, क्योंकि उठे गया गंगा जी। तो गंगा जी री बात है, एक माण गाँव रे में, वैसे कह दो। हाँ, एक माण गाँव रे में कहीं है कि एक कालबेलियो। मजा री बात है, जोरदार बात है। कालबेलियो हो जको वो कहीं के हैंग उम्र अपराध करिया, वो लई वे कहीं कहीं जिनावर मारतो न, कहीं कहीं करतो न, वो हैंग उम्र करिया। उन काम हो बेड़ो, वो जिनावर मारतो न, गोयलियां मारतो न। अब वो कियो भाई, टेम आएगो, गाँव वाला पांच एक जणा जो कियो भाई, मैं जो गंगा जी जाए ना हूँ अबे, जो अबे मैं पाप नहीं करूँ, अबे मैं गंगा जी जाऊँ। जण गाँव वाला देखे भाई, अबे इन लाइन सुमति आई, थोड़ा घणा पया भेळा कर पर उन्होंने भेज दियो गंगा जी। अबे वो गंगा जी जाए पर उठे बढ़िया हिनान अपाड़ा कर रेडी, पूजा पाठ करिया अंतरात्मो। हैन पछे वो गंगा जी में सोगन ली भाई कि आज पछे मैं कोई तरह रा एड़ा अपराध कोनी करूं, आज पछे मैं जाइन कोई तरह रा अपराध नहीं करूं। वा सोगन लेन आएगो पाछो उठूं। पैदल आवता, पहली साधन कोनी आ जण वो ले होळे होळे आयो के 2-4 महीना लग रहेला गंगा जी हूँ पाछो आयो जण आयो जको गांव रे बाहरला पहाड़े 2-3 किलोमीटर आगो रियो, 3-4 किलोमीटर। एन के उठे एक दड़ो हो एड़ो मोटो। गांव रे बाहरला पहाड़े 2-3-4 किलोमीटर गांव बाहर आने एड़ो मोटो एक दड़ो हो जको दड़ा रे मायने गो पड़तोड़ी देख लियो। अबे वो हैंग उम्र गोयलियां मारी जको न जीव तो रह कोनी। गंगा जी जाए ना आएगो तो कहीं रहे। गंगा जी जाए ना आएगो तो कहीं रहे। अब उन जीव डबे कोनी। जाने वो कहीं करियो के उन उठू दड़ा कनु हाथ में खोंडियो लेना आयो गंगा जी हूँ। जको उन दड़ा कनु लीकटी खांची यूं। दड़ा कनु एक लीकटी खांची, लीकटी, लीकटी खांचतो खांचतो घर कने पुगो ने घर उन बेटा नाम हो लालियो। अबे वो बारू हाको करियो, स्कूल कने आयो, उन कियो के अरे लालिया, लालिया लो। दड़ा में बड़गी। के दड़ा में बड़गी गो। मैं तो देऊं नान, थू इन लीकरी लीकरी जा। के लालिया बेटा लो, वो देख डोक घरे टाबर देख, अरे दादाजी गंगा जी जाए ना जो की लेन आया दी के हाको करे जोर हूँ। जणे जोर जोर हूँ हाको करियो के लालिया बेटा लो, के दड़ा रे महीने बड़गी गो, है ने मैं तो देऊं ना, थू इन लीकरी लीकरी जा। और लीकरी से दड़ा तक आ गई। तो अब गंगा जी जाए ना आई ना आपा के वहां के नहीं, मैं तो पाप धोई ना आएगा। पाछा कहीं के गाय मारने गया गंगा जी, पाछा आइन मारी कुत्ती। बात उती उती। फर्क ही पड़ियो कोनी है। गाय मारने तो गया गंगा जी, एन गंगा जी जाए पाछा आइन मारी कुत्ती। अब बात उती उती। उमें की फर्क नहीं पड़ियो। अब आपा होचा के भाई कि नहीं, मात गंगा जी जावण, मार पाप धुपगान, मात यूं कर लिया, पाछा आइन वेड़ा वेड़ा दिन अपन फर्क ही पड़ियो। तो आपा ने समय रहते राम राम सुमिरन करने अपनो कार्य करनो। उनु देखो राम राम कई रही फायदो बताऊं। राम राम करनो कई कई फायदो है। राम राम करनो सांसो सांस सुमिरन करानी। देखजो सब जणा मन लगाए हुणजो बात में। सांसो सांस सुमिरन करा, आवता और जावता सांस रे साथे आपा सुमिरन करानी। जणे एक एक अंग महीने एक एक नाड़ी नाड़ी रा ब्लॉकेज सब खुल जावे। आज कोई भी आदमी बीमार रहनी, जणे उन्हें हॉस्पिटल लेन जाओ, जणे एक्सरा वेक्सरा करे, जणे कहीं कहे कि इन्हें तो फलाण माथा में ब्लॉकेज है, और फलाणी जगह ब्लॉकेज है, नो हार्ट में ब्लॉकेज है, वे ब्लॉकेज कहना। बढ़िया राम राम करिया रहे, सुबह बेगो उठने राम राम, राम राम, राम राम। एक एक नाड़ी नाड़ी पूरी खुल जा महीनो, हज कहना ब्लॉकेज रहे, हज कोई बीमार रहे आदमी मरिया ही नहीं पड़े। योगां हूँ बत्ती बात है। राम राम अगर मन लगाए ने अंतर आत्मा हूँ आवता और जावता सांस रे साथे सुमिरन करिया तो एक ही ब्लॉकेज नी रहे, कोई आदमी बीमार नी पड़े। और पहलो फायदो, एक ही आदमी बीमार नी रहे। अगर इनु भले ही रहे तो इनो प्रमाण मैं बैठो, मैं 1 रुपये री गोली खोलने वाटर ना रही। तो खुद सुबह उठने बढ़िया सुमिरन करियो रहे नी, तो एक तो शरीर स्वस्थ रहे पहलो। भाई हेंगा आपां मारवाड़ी में कहवां के पहलो सुख निरोगी काया। जणा वो निरोगी काया रहवे, एकदम स्वस्थ शरीर रहवे। पछे दूजो सुख के घर में माया, शरीर होरो रही जणे घणे ही दौड़ दौड़न कमाओ, घर में माया आपे ही रही, माडे ही आई वो तो। शरीर स्वस्थ रही जणे सब काम बढ़िया रही साहब। भजन करां जणे, भजन करां जणे आपणो शरीर स्वस्थ रही, शरीर स्वस्थ रही जणे काम ही माडे ही रही। तो यूं करने आपां जित्तो इनो फायदो ले सकां नी। अच्छा देखो, आवता और जावता श्वास रे साथे सुमिरन करां जणे आपां केवां भाई कि देवता ने मनावणा, के अलग अलग देवता री आपां पूजा करां, सब कुछ देवता री। तो कंठ रे महीने सरस्वती जी रो वासो है। कंठ रे महीने किनो है? सरस्वती जी रो वासो है। तो ज्यूं ही आपां राम राम सुमिरन करां कंठूं, तो सरस्वती कहे के थारे तो कंठां रे महीने सरस्वती बैठी है। केवे कि नी केवे दुनिया के थारे तो कंठां रे महीने सरस्वती बैठी? तो सरस्वती री ऑटोमेटिक पूजा रहेगी। अगर आप अंतर आत्मा मनु, निज मनु कोई भी भाव गलत नी करो तो वा सरस्वती री पूजा ऑटोमेटिक रहेगी। आप बढ़िया राम राम करता रहो तो दूजा प्रति आपरा भाव भी खराब नी बने। मन और अंतर आत्मा हूँ बैठ ने अगर कोई आदमी राम राम करे नी तो वो दूजा प्रति उणरा भाव खराब नी रहे, कदे ही नी रहे। क्योंकि उण खुद ने लागे कि भाई अबे मैं कोई चीज गलत कह रियो हूँ आगला, तो उण खुद ने थोड़ो सोचणो पड़े, उण वास्ते मजबूर रह जावे सोचण वास्ते। हिरदा रे महीने शिवजी और पार्वती रो वासो है। हिरदा रे महीने किनो? शिवजी रो और पार्वती रो वासो है। तो शिवजी रो अपाणो जो शब्द जो भजन करां के जण देखो अठे मैं एक चीज बोल रियो हूँ। इण महीने दूजो स्थान जो है नी, वो हिरदा रो। हिरदा रे महीने किनो? शिवजी रो अन पार्वती जी रो स्थान है। वो दूजो कंवल है। ज्यूं भजन करां नी, जणे पहलो कंवल, पहलो स्थान है कंठ, दूसरो स्थान है हृदय, तीसरो मध्य, चौथो नाभि। नाभि रे महीने किनो? लक्ष्मी जी रो अन विष्णु भगवान रो वासो है नाभि में। ठीक कर देखो, इने समझो बढ़िया अपने के हिरदा रे महीने देखो आपां केवां के पार्वती जी रे न शिव जी रे जितो प्रेम दुनिया में किने है ज कोनी। है दुनिया में सबों बतो प्रेम पार्वती जी रे न शिव जी रे है। बाकी भले थे कोई ने बूझ लो उठाए जो कि इनकी ऐब काढ़ दे, वे कदे नी काढ़े। वण जोरदार प्रेम शिव जी रे, इण वास्ते वण वो हिरदा रे महीने वास। प्रेम रो, प्रेम प्रकट कोई रे भी रेवे तो हिरदा हूँ के मैं थाने हिरदा हूँ प्रेम करूँ सा। कोई नी बात करे, यानी ए मारे हिरदा रे महीने बसे के मैं आनो प्रेम हिरदा हूँ करूँ, तो वो हिरदा रे महीने किनो? शिव जी रो अन पार्वती जी रो स्थान। जण ऑटोमेटिक वणी साधना रहेगी, अलग साधना करने जावण री जरूरत कोनी। कि भाई मैं कठे अलग जाए ने साधना करूं। अब थे भले मिंदर जाए ने साधना करो, झूठ बोलना हो, जण बात तो बात वीती री वीती जे, गाय मारने गया गंगा जी, पाछा आए ने मारी कुत्ती, बात उती री उती। मन में अगर आपरो बराबर प्रेम वो नी है तो भले ही जाओ न भले ही मत ही जाओ, फिर की बात है। नी जणे घरे बैठ न प्रेम हूँ भजन करो हिरदा हूँ, तो उठे शिवजी न पार्वती ऑटोमेटिक अपन माथे खुश रह जाए। अबे रह्यो तीजो नाभि स्थान, जठे विष्णु भगवान रो लक्ष्मी जी रो वासो। नाभि रे महीने देखो, पूरा शरीर में जका भी चीज आपां जीमां, उणो रस बणे कठे? नाभि में। और नाभि हूँ सब नाड़ियां रे महीने संचार रेवे। विष्णु भगवान रो काम कई? सृष्टि रो प्रतिपालन करणा रो। विष्णु भगवान रो काम है सृष्टि रो प्रतिपालन करणो। तो प्रतिपादन करणो, यानी नाभि हूँ अपणा पूरा शरीर रे मायने हर चीज रस बण परो, हर जगह उठूं अपणे इनो प्रतिपाल रेवे, आ मिनी सृष्टि, आ पूरी अपणी मिनी सृष्टि, इनो पूरो प्रतिपालन नाभि हूँ रेवे। उठे जावां जणे और एगो अपणे विष्णु भगवान लक्ष्मी जी दोनों ही मते ही राजी रेगा, दोनों ही मते ही राजी रेगा। तो एक एक स्थान माथे एक एक देवता रो वासो है। आप देखो के लिंग स्थान माथे ब्रह्मा जी रो वासो, जठे सृष्टि री रचना करे, सृष्टि री रचना कुण करे? ब्रह्मा जी। तो उठे ब्रह्मा जी रो वासो, ऑटोमेटिक वाणी साधना रेगी। पाछो नीचे अपणे मूल द्वार माथे गजानन जी रो, वो गजानन जी री साधना रेगी। ज्यों आप भजन करो, मायने देखो, वे सब ऑटोमेटिक सब देवता अपण माथे राजी रेन, खूब अपण आशीर्वाद दे, जदे राम राम करां जणे। आपां सुमिरन करां जणे, है नी जणे कोई बात कोनी रे। अब केवे कि मैं तो स्वर्ग, देखो 21 स्वर्ग है नी, बे कठे के ए अपणे जिको आ रीढ़ री हड्डी है नी, इण मायने ए 21 स्वर्ग है। ज्यों ही भजन करो, साधना करो, वो स्वर्ग रो सुख मिली। रीढ़ री हड्डी रे मायने 21 गांठा है उठे। एक एक जगह रो, एक एक स्थान रो एक एक महत्व है। तो बढ़िया आवता और जावता सांस रे साथे सुमिरन करां नी, जणे सब तो देवता राजी और गुरु महाराज राजी, घर रा टाबर राजी, लुगायां राजी, हेंगाणे सब। आप ओटन चोखा बैठा रहे न भजन करो जण शरीर स्वस्थ रही, जण हेंग राजी रही। 2 दिन बीमार पड़न देख लो जगह, जणे कह दे, "यो डोकरो जाबरो तो ठीक रहे के, अब अठे कुण सेवा करे रोज रोज।" अच्छी बात है यार। इण वास्ते जितो रह सके, समय अपण कन कम है। देखो, इण बात रो विचार करजो आप, समय अपण कन बहुत कम है। उण समय ने आपां ने सदुपयोग कर, मैनेज कर ने बढ़िया भजन करणो है। भजन जद नी करियो नी तो वा ही पाछी 84 है। भजन नी करियो तो वा ही पाछी 84 है। पछे पश्चाताप रे अलावा कोई चीज नी है। देखो, आज कोई भी तरह रो जानवर ले लो, कोई भी है नी, एक जानवर री बात नी, 84 लाख में घणा जिनावर है, कोई भी एक ले लो आप, एक कीड़ो लट ले लो, कीड़ो पड़्यो रहे यूं, वो थोड़ी हलचल नी करी रहे तो कीड़ियां उण माथे आए ने उणने इतो खावे, उणने वो कीड़ो अगर थोड़ी की हलचल करनी बंद कर दी, थोड़ी देर पड़्यो रहेगो रह गए, तो चारों मेरो नी देखे जठूं कीड़ियां आए ने उणने चारों मेरो उणने मार खाई। अब वो कीं करे तो वे कीड़ियां नी छुड़ाई सके। 84 री बात बताऊं, एन यूं अबार अपण को एक थोड़ी दे पाड़ दी रहे, घर लार लट लेन आई जा। थोड़ी दे दी रहे तो, है कि नी? अपण वास्ते तो है ने, उणने कोई छुड़ावण वास्ते कोई आवे? नी आवे। आज देखो, बारे कुत्तो देखो, कुत्ता लड़िया है, उणने खाई गो रहे तो उणने कीड़ा पड़ गया रहे तो घर नेड़ो आंदा कईं आपां उणने? ले लट न लार दौड़ां के जा, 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 फटाफट आटो आगो काढो, अगर कीड़ा दिखे नी। है कि नी? अच्छी बात, उणको इलाज करावणी नी चावे। भले कोई देख लो, आ देखियोड़ी बात है। उण इलाज करावण वास्ते कोई रेडी नी रहे, उण लट लेन लार दौड़ी उल्टा। तो आ है 84 री बात। ओ 84 रो भारी दुख यूं है, आपां देखां हां क्यों देख रिया नी। आ सिचुएशन अगर भजन नी करां, आपां ने उण जूण में जावणो तो सिचुएशन तो वेड़ी री वेड़ी जाई भाई। देखिए नी आपां, सिचुएशन तो वेड़ी री वेड़ी जाई, पछे कोई दूजी थोड़ी, अपण वास्ते कोई अलग थोड़ी रही कोई, अपण वास्ते कोई अलग कोनी, वा ही सिचुएशन है। इण वास्ते सोच समझ एन आपां ने राम राम सुमिरन करणो, जिणूं ए अपणा कर्म कट सके। देखो, कर्म तीन तरह रा है, एक तो संचित कर्म, एक प्रारब्ध कर्म, एक क्रियमाण कर्म। संचित कर्म अब आगला किता आपां जका खोटा करिया, चोखा करिया, वे अपणे स्टॉक रे मायने है, वाने केवां संचित गोदाम। जन्मों जन्म रा जिता अपणे पड़िया वे गोदाम में पूरो स्टॉक, वे तो है संचित कर्म। उण मायनूं थोड़ा बहुत जको आपां हाथे देन भेजिया प्रारब्ध, जिणने केवां प्रारब्ध, उण मायनूं थोड़ा बहुत आपां ने जब ए थाने अबे भुगतना है ता, चाहे खोटा है, चाहे चोखा है, जो भी आपां करियोड़ा, उण में थोड़ा बहुत आपां साथे भेजिया। प्रारब्ध तो पहले बणा, फिर बणा शरीर। प्रारब्ध पहले बणियो कि ए थाने भुगतना है, इण वास्ते थाने इण घर में जन्म दियो। एणूं लड़ाई करनी है, एण हाथे यूं रेवणो है, वो ए थाने ठोकी, थां इने ठोको, सब वो पूरो पहले प्रारब्ध देती, रेडी कर, गांठ बांध, थाने हाथे भेजियोड़ो है। अब वो सोच लो, कि प्रारब्ध अबे आपां केड़ा आपणे हाथे है और प्रारब्ध भुगतता भुगतता क्रियमाण कर्म और उल्टा रह जावे। अबे बेता बेता नवा नवा कर्म रोज बन जावे। आपां नी होचता हां तरी नवा कर्म लाग जा। आपां होचां ही कोनी, माडाणी आया ने कर्म लाग जा। अबे कोई कहे कि मैं तो जावतो ने मोटरसाइकिल वाळो आने माडाणी मांयने पड़ गो। वो क्रियमाण कर्म ही है, माडाणी मांयने आइन पड़ गो। आपां तो की हो, आपां तो एक पाड़े ऊभा ने वो मोटरसाइकिल वाळो आयो ने आइन माडाणी मांयने पड़ गो ने टांग भांग दी। तो ए है क्रियमाण कर्म। आपां नी होचता तो माथे आइन पड़े, उड उडन माथे आइन पड़े। तो एड़ा एड़ा कर्म माडाणी लाग जावे। आपां होचां के नी करनो तो ही लाग जावे। तो आपां ने समय रहता जितना भी अपना जको कर्म है नी, संचित कर्म, प्रारब्ध कर्म और क्रियमाण कर्म नी लागे, इण वास्ते आपां ने राम राम सुमिरन करनो पड़ी। धारो धार राम राम सुमिरन करां, महाराज री रीति ऊं करां, तो अपना संचित कर्म रो पूरो एकदम सफायो। घणा रो ढिगलो लागोड़ो रे कचरा रो, उण माथे एक तूळी देखाड़ी रां नी, वो एकदम सपासट, एकदम थोड़ी देर में पूरो ढिगलो खत्म, राख। ए कर्म यूं री यूं खत्म रे, राम राम करणो। जका अपना संचित कर्म है नी, वे राम राम करणो एकदम साफ। ज्यों ही राम राम करिया, देखो, रग रग रोम रोम रा खूनिया आपां। एक एक रग रग रे मांयने, रोम रोम रे मांयने आपां रो खून भरियोड़ो कियो। संचित आपां जका साथे लेन आया जका, एन क्रियमाण अबे करां जको, एन पुराणा जको है, वे हेंग, ए अपणे हेंग मांयने अंकित है। वे कीकर खत्म रही के सांसो सांस सुमिरन करां जणे एकदम धारो धार सुमिरन करां जणे एक एक नाड़ी नाड़ी, रस रस, पूरी रग रग, जिता ही मांयने तंतुन, अक्षतंतुन हेंग जागृत रह जाई। मांयने है जो पूरा रोम रोम, रोम रोम रे पछे ही तंतुन, अक्षतंतुन पूरा जागृत रह जाई, एक एक मांयने जणे वे कर्म के अरे अबे तो लाई लगी, दौड़ो जको बात करो, हेंग छोड़ छोड़ ने आ जाए, अब एक ही नी बचे। मांयने एक कर्म नी रेवे, नी तो वे अपना संचित कर्म रेवे, एन नी प्रारब्ध रेवे। प्रारब्ध तो अब थोड़ा घणा है जको भुगत लिया, कहीं तो बच्चा पर तो निकल गया हो। निकल गया, थोड़ा घणा तो भुगत लिया, एन थोड़ा घणा है मान लो तो फिर भुगत लिया, और कहीं फर्क कहीं पड़े। पण आगलो ढिगलो तो कमो कम खत्म रह जाए भजन करणो, है ने, नवा नी लागे। क्यों नी लागे? कि अष्ट पौर जीभ चलती रही, राम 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 राम, जणे वो दूजा काम नी करे, पछे वा ऊंधा काम नी करे, वा हवा काम करी जीभ, राम राम करी, जणे नवा कर्म नी बंधे, नवा कर्म नी बंधे। और राम राम करना रो फायदो कि भाई अब राम राम क्यों करनो चाहिए इण वास्ते, और राम राम करना रो इतो फायदो। अब केवां कि भाई दूजा नाव क्यों नी लेवान, क्यों नी लेवान? आप कुछ भी करो, कोई मनाई नी है। हर चीज रो आप विधि विधान बराबर करो, हर चीज रो फायदो है। कोई भी काम करो। अब केवे के किनी भी आदमी आपां जे आपां कोई रे अठे मजूरी माथे जावां सां के, जणे वो आपणी मजूरी नी राखे के? आपां कोई माथे कोई काम में जावां मजूरी माथे, जणे आपणी आगलो जिण घरे मजूरी माथे जावां, वो मजूरी आपणी राखी कहीं? नी राखे। तो राम जी कीकर राखी आपणी मजूरी? मिनख ही नी राखे तो राम जी राखी कहीं? मिनख ही मजूरी आपणी नी राखे तो राम जी कोई मजूरी राखी के थाने नी दूं मैं मजूरी? आप राम जी रे बढ़िया ढूकोड़ा हो, राम जी रे मजूरी कर रिया हो तो राम जी मजूरी राखी कहीं आपणी? कदे ही नी राखे। मिनख ही नी राखे तो राम जी कीकर राखी? इण वास्ते आपां ने सजग रहने, होशियार रहने, सुमिरन करने, आपणो कारज करने निकलनो है। दूजा ने देखां के नी साहब, वे तो यूं करे, वे तो यूं करे, वे तो यूं करे, उणमें टेम निकल जाला। उणमें आज रो दिन गी परो, बातां बातां में वो एक दिन आपणो उम्र रो ओछो रेगो है। आज रो दिन एक दिन रेगो उम्र रो ओछो, एक दिन आज। यूं यूं रोज आपां अगर बेर गांगरत में रह जावां तो दिन तो जणे ही निकल जाए, दिन आपण रोक्योड़ो, समय रोक्योड़ो नी रुकेला। उण समय रे मांयनो समय निकाल ने आपां ने सुमिरन करनो पड़े। उण समय रे मांयनो ही समय निकाल ने आपां ने सुमिरन करनो पड़े। बाकी जितना ही दुनिया रा काम है, कोई भी काम, एक नी, कोई भी काम, सब दुनिया री बात करां, आपण खुद रे वास्ते की नी करां। आ बात भले आप अंतरात्मा घरे जाय ने सोवो नी जण सब जणा सोचजो इण बात ने, मैं म्हारे वास्ते कांई करूं, पण खुद रे वास्ते आपां कांई करां, वो चीज सोचजो घरे जाय ने सोवो उण टाइम रा। कि भाई मैं दुनिया में जितो भी मैं मान लो, कोई भी काम करो आपरो, जको भी यानी चाहे भले गवर्नमेंट ड्यूटी है, चाहे प्राइवेट जॉब है, चाहे खुद रो धंधो है, कीं भी है, करां किण वास्ते हां आपां? अपण वास्ते कितो काम करां, उणमें अपण वास्ते कितो प्रतिशत अपण वास्ते आई? जितना भी खोटा चोखा करने आपां सबां रे वास्ते डिवाइड करां, लेकिन वे पाछा अपणे कर्म बेचावण वास्ते कोई नी आवे। कर्म आप करिया तो आपने ही भुगतना पड़ी। इण आंगली हूं करियो तो इण आंगली ने ही भुगतनो पड़ी, इण आंगली हूं करियो तो इण आंगली ने भुगतनो पड़ी। जका करिया जका ने ही भुगतना पड़ी। इण वास्ते सोच विचार एने सुमिरन करनो, जिणूं आगला कर्म कट जावे, अबे नवा नी लागे, है जको आपां भुगत भुगता इने खत्म कर लेवां, तो वो अपणो कारज रह जाए। आ है साइंस। इण वास्ते इणूं आपां ने जरूर एक सबक लेन जावणो सत्संग रे मांयने कि भाई जो भी आपां संसार रा काम है, देखो, आपां ने करना पड़ी, आपां निमित्त बणन आया भाई उण काम रे वास्ते आपां ने करना पड़ी, लेकिन उण हाथे हाथे आपां खुद रो कारज भी जरूरी है। खाली आपां लुगायां रे, टाबरां वास्ते, अन वां वास्ते ही दौड़ां, एन अपण वास्ते कीं नी करां जण। अपण खुद रे वास्ते आपां ने काम जरूर करनो चाहिए। बीमो करावे नी, जण वो किण वास्ते के म्हारे मरिया पछे काम आए, अब जीवता तो कोई काम आवे कोनी। के वो मरिया पछे काम आए के बीमो करावे जो। तो वो बीमो अपणो मरिया पछे रो बीमो आपां जिता राम राम सुमिरन करां और उण मांयने आपां जितो डिपॉजिट करां नी, वो अपणे खुद रे काम आए, वो अपणे काम आए, दूजो कोई नी। जब धर्मराज जी जिण टाइम रा लेखो ले नी, उण टाइम रा केवां के देखो म्हाणे कने वो बीमो है के आ पॉलिसी है म्हाणी, म्हाणे गुरु महाराज दीवी ना, म्हाणे कने पॉलिसी है तो इता इता करोड़ इणमें जमा है। जण वा काम आई, बाकी कोई काम नी आवे। तो महाराज कांई फुरमावे कि हंस हंस किया न छूटे, रोया रखिया कबाड़ा हाथां। घड़ी घड़ी दम दम रा लेखा, चित गुप्तर रे खाता। के आपां कांई करां, कर्म करां नी, जणे हंस हंस ने करां, राजी रह रह ने करां, के नी, नी, बढ़िया री, मैं ठीक री के। हंस हंस ने कोई कर्म करां जणे, कर्म करां जणे हंस हंस ने करां। पाछा वाणे भुगतण री टेम आवे नी, करे, मैं तो कीं करियो ही कोनी, ए म्हारे माथे आय कीकर पड़िया, रे थाणा हाथ रे ही करियो रे, इण वास्ते वे थाने भुगतना। आपां होच लां नी, मैं तो कीं करियो ही कोनी, अने म्हारे माथे कीकर आयन पड़े कर्म। वे थे नी करियो जण थाणे माथे नी आवे, वे थे करियो इण वास्ते वे थाणे माथे आया, थाने भुगतना आवे पाछा। के हंस हंस किया न छूटे, रोया किया कबाड़ा हाथां। घड़ी घड़ी दम दम रा लेखा, चित गुप्तर के खाते। चाहे भले ही छाने छाने कोई भी काम करां, अठे कोई नी देखे, तो वे कर्म तो कर्म ही है, चाहे भले ही केड़ा भी करिया, चौड़े करिया तो वे कर्म तो कर्म ही है, भुगतना पड़िया पाछा, कोई छोड़ावण वालो कोनी। जो काले सीताबाई सा कियो नी, वो कांई कबूतरा दो पकड़ाय ने भेज्या दो चेला ने। महाराज आ, देखो कियो भाई के ए दो कबूतरा ले जो चेला कांई कियो के वे उठे महाराज रे आश्रम रे मांयने शिक्षा लेवणे गियोड़ा। बणगा जण वे कियो भाई अबे म्हाणी पढ़ाई पूरी वेगी, अब म्हाने घरे भेज दो, छुट्टी दे दो। जण कियो हाल थाने थोड़ी कसर है भाई, एक टेस्ट बाकी है, एक टेस्ट ले लां, फिर थाने जाई दो। जण दोनों ने दो कबूतरा दिया कि भाई ये दोनों कबूतरा एक इण दिस जाओ ने एक इण दिस जाओ। दोनों ने दोनों हाथ में कबूतरा देन भेज दिया कि करणो कांई, कबूतरा तो दे दिया कि थाने कोई नी दिखे जठे, जठे जाय ने इन कबूतरा ने मार दीजो। थाने कोई नी देखे, जठे कोई नी देखे मने, उठे जाय ने इन कबूतरा ने घांटी मोड़ दीजो, जो मारने पाछा जाइजो। दोनों चेला जको एक गियो जको वो खासो आगो गियो, परो गाँव बारे गियो, नदी में गियो, कियो नदी में तो कोई कोनी देखे। अठे वो लेने मार दियो कबूतरा ने, अन पाछो आयगो। एक दूजोड़ो वो निपुण रियो, वो पूरो ज्ञान बराबर समझियो, वो बराबर ज्ञान समझियो। अब वो कांई करियो के जावे ने थोड़ो आगे हाले ने देखे, अन के अठे जिनावर तो है कोई नी तो, ये तो देखे। कियो कोई नी देखणो चाहिए, जिनावर है। धके गयो न चारूं मेर एकदम सुनसान, कोई नी देखे। आपणी खुद री आंखें तो देखे, कम कम दूजो तो कोई नी देखे, तो आपणी खुद री आंखें तो आपां देख ही रिया। इनो मतलब भगवान तो देखे, सीसीटीवी कैमरो लागोड़ो है। जणे वो कासो फेर फिराय ने कायो रे ने कियो बापजी मारूं तो वो काम नी रहे, मैं तो नी मार सकूं इन कबूतरां ने। जणे वो पाछो आयगो वो हाथ में लेन, कबूतरां ने लेन पाछो आयो। वो आईने महाराज कने कियो, बापजी देखो, मारूं जको रेवणी जको तो रेगी, बाकी मारूं नी मारीजे वो काम, वो काम तो मारूं नी रेवे। वो दूजोड़ो जको मारने आयगो, जणे कियो देखो, वो फर्क है। तो कियो कि मां निपुण रेगा, वो दोनां में फर्क। तो कर्म जको भी है नी, जको भी आपां कर्म है नी, देखता करो न चाहे भले बिना देखता करो, कर्म तो कर्म ही है। और वाने कर्म अगर भूले भड़के जो भी आपणो कर्म रह गया है, तो वाने कर्म ने काटण रो तरीको होई जाए कि आपणे राम राम सुमिरन करना पड़ी, आवता और जावता सांस रे साथे, जणे आपणो कारज रही, बाकी कारज रेवेला कोनी। तो महाराज कहे के पूंतू धणी चोर पछतायो, माल विराणा खावे, तोड़े शीश नाक कर काटे, भस्मी खाल भरावे। कांई केवे के घर रे में कोई चोर आय जावे, घर में कोई चोर आय जावे, जाणे वो कांई घरधणी हावचेत रेवे, अन जागतो रहे, जणे चोर चोरी नी करीजे। घरधणी हावचेत रहे, जागतो रहे, जणे चोर चोरी नी कर सके। यानी कि उणरो माल चोर नी ले जाई सके। तो आपां अगर सत्संग में बैठा, हावचेत हां, बढ़िया भजन करां, जणे खोटा कर्म आपणो नी रहे। आ बात पक्की मान ना लो। सत्संग सुणां, सत्संग रो ज्ञान लेवां, तो आपां खोटा कर्म हूं बचने रेवां। क्योंकि महीने जेको है नी, वो जागतो है कि अठे करजे मती ऊंधो काम है, ये भुगतणो पड़ेला। इण वास्ते वो महीनो हावचेत रहे। और कांई केवे कि अगर वो चोर जब एड़ी करता ही वो जागतो रहे घरधणी, तो ही माडाणी अगर महीने बड़ जावे चोरी करण वास्ते, भाई, घरधणी हावचेत है, जागतो है, सब कुछ है, तो ही चोर हिम्मती रह के देखे आपां इने धारां कोनी। यानी वो माडाणी पछे घर में बड़ जा चोरी करण वास्ते, है ना, उणो ही घरधणी हांपतो रह जणे के तोड़े शीश नाक कर काटे, भस्मी खाल भरावे। यानी पछे उणने हाथ रो ठोके जोरदार। पछे उणने गांव रा भेळा रेन के नगटो करो, आइंदा रो तो फेर कदी चोरी करण वास्ते नी आवेला, ना काट लो इनको। तो हावचेत घरधणी उणो हावचेत रह जणे एड़ी स्थिति बणे। तो इण शरीर हूं आपां गलत काम कदी नी करां, हावचेत रेवां जणे, क्योंकि ठा है कि भाई अगर करिया तो धर्मराज रे जवाब देवणो पड़ेला ने पछे वे भस्मी रे महीने, आपणे खाल रे महीने भस्मी भरेला। इण वास्ते गलत काम नी रेवे। क्यों नी रेवे? कि आपां सत्संग में गया, सत्संग रो ज्ञान सुणियो और भजन कर रिया, तो आपणो गलत काम नी रेवे। और कांई महाराज फरमा के हुरमा बादशाह की हुरमा होती, लागी लार पिंजारा, पड़ी पेजार पछे पछताणी, जलम गमायो जारा। देखो, बादशाह हो, महाराज कांई फरमा के बादशाह है, बादशाह रे हुरमा रेवे, यानी राणी रेवे, उणने सब कुछ ठाट बाट रेवे, घर में कांई चीज री कमी रेवे बादशाह रे, बादशाह रे राणी रे कोई कमी कोनी। पण अबे उणरो मन बिगड़ गो, मन बिगड़ गो जको वा उण घरे वो बादशाह रे उठे वो पिंजरो आवतो जिणूं लाग गयो। बादशाह रे पिंजरो आवतो जिणूं उणरो मन मिल गो। अबे वो तो वा उण हाथे गी परी। एड़ो ठाट बाट छोड़ परो पिंजरा रे गी परी। आ पिंजरा रे उठे कोई राजा जेड़ो ठाट बाट है कांई? अबे गया न थोड़ा दिन रिया, हैंग थोड़ा दिन उण कने भाई नवा नवा कोई लेन आवे के जणे तो थोड़ो घणो 5-50 रुपया जेब में रहे जिते तो खर्च करे। हैंग जेब रो खर्चो खत्म रिया पछे पछे कांई करे, दोई बराबर रह जाते ना, अबे मजूरी माथे जावणो पड़ी। तेने कियो भाई, अब एड़ी बात है के अबे बादशाह रो घर कोनी है, वो पिंजारा रो घर है, अठे तने मजूरी करनी पड़ी। पिंजण पाक हाथ अठे बधो हवा, पिंजण रेवती ने पहले यूं हाथों यूं ठोकता, मैं देखियो छे, वा यूं दोनों हाथों यूं कामड़िया यूं रुई पींजता, अब वा पिंजण पींजणी, पिंजण पींज के। वा कियो एड़ा काम मारूं रेवे, मैं तो राजा रे घरे मौज करती, आ पिंजण मारूं कहणी पींजीजे। उन वा पहली वा यूं कामड़िया ठोकण वाली वा पिंजण लागोड़ी रहती के, जण वा ठोका, वो काम उनु रेवे। राजा रे अठे रियोड़ी वा तो। अबे वो कियो भाई के, वा कियो भाई, वो काम तो मारो नी रहे, के जण पछे खावा कांई काम नी रहे, जण मजूरी तो करनी पड़ी। जण के एक काम करो भाई, वो राजा मन मारे कंगन है जको वो राजा रो, जको वो बेच दो, इना पइया आवे जको लियावो न अपणे घर रो सामान लियावो, बाकी पिंजण रो काम तो मारो नी रहे। जण वो कंगन बेच दियो न उनो माल टाल आयो जको लिया या थोड़ा दिन दियो न तो खाए पूरो करियो भाई। पइया रह जण माडाणी कणी होटल जावे न कणी कठी नी जावे न माडाणी खर्चा रहे। जेब में पइया रह जण वो जोड़ो रह जण बस कांई खर्चो बतो बतो करे। अबे वे तो कंगन तो थोड़ा दिन जियो। अबे वा कियो अबे कंगन बेच दियो, अबे कांई करां। अने वो हार वालो कियो नी रहे तो वही बेच दो बाहर को, बे मारू तो मजूरी तो नी रहे। वो तो बेचो के मारू तो मजूरी नी रहे, ऊंधा काम तो मारू नी रहे। जण वो हार ही बेच दियो। अब थोड़ा दिन ध्यान में पइया तो हीदा पइया, हीदा कह के हीदा सब वो नीर तो समुद्र रे निट जाए। हीदा नीर तो समुद्र निट जाए, तो पइया थोड़ा अबे तो खत्म रहेगा थोड़ा दिन ध्यान। अबे कांई करे? कियो बापुड़ा, अबे तो मारे कने कीं कोनी, थोड़ो घणो है जको तामलिया तिमलिया हैंग बेच देगा, बंदा पण नी पहरिया सोई के। हैंग बेचा गया, उन्हें हाथ जो हैंग बेच न खाएगा। अबे पछे कियो भाई, अबे कांई, अबे तो मजूरी माथे लागो, अबे तो हैंग बेच दियो खाएगा, अबे लागो मजूरी माथे, आई पिंजण आई जप्पा। कियो रे, पिंजण रो काम तो मारो नी रहे, ले पेजार जूतो काढ न के अठे कांई राजा रो घर है के। दे धड़ीन, दे धड़ीन, माथा रे मांयने जूतो ठोके न के तो मजूरी करनी जणा जूता खावणा पड़ी तने। बाकी और मैं आछी करी, मैं तो उठे एड़ी और ही बैठी जो आई गपचा में पड़ गई है, आई। हैं गहणो ही गमाई दियो, हैं रोज जूता ही खावणा पड़े। तो एड़ो काम अपण हाथे हो, ओ विचार करजो। एड़ो काम अपण हाथे। अपण जिको संचित अपण हेती लेन आया नी वे, अपण वो जिको प्रारब्ध अपण हेती लेन आया, वे अपण वणा अपण सुख भुगत लियो। पछे अपण दौड़नो तो पड़ी के, नी दौड़ां तो टाबर के लाओ, लाओ, घर नी तो जाओ ताई झटके तैयार के आज लाया कोनी, वो लाया कोनी, के गिरज चारूं मेरो गिरज लागोड़ी ज रही। तो वा बात अपण वास्ते। अन भजन करां नी, भजन करां नी, तेने आत्मा ने एकदम तृप्ति रही, निरांत रही, शांति रही, और पछे वो है सिस्टमेटिक काम चली। वो सब काम सिस्टमेटिक चली, एन नी जण वो सिस्टम काम नी करे, क्योंकि पछे वो उदम ही हो जी। तो हमेशा अपने भजन भक्ति रे प्रति जद तक अपण सजग नी रेवां नी, जद तक आपां मतलब उन पिंजरे वाली बात है अपण हाथे। काळ री मार खावणी पड़ी अपण, यानी जम री मार अपण वेड़ी वेड़ी पड़नी है, क्योंकि अपण कन कीं है ही कोनी। वो दिनों तो अपण कन रही जण उन बतावां, क्योंकि 18 रुपया उठे कोनी हाले। 18 रुपया उठे कोनी हाले। भले अपण कितना ही रुपया भेळा करियोड़ा के नी, रुपया मारो अठे एटीएम कार्ड उठे घणो वो कोनी काम आवेला। उठे तो अपणो वो भजन वालो एटीएम कार्ड काम आए, यही रुपया काम आए, बाकी दूजा भले कितना ही भेळा कर लो। ए हैंग एटीएम ने एटीएम। अबार गई रियो, 2-4 दिन पहले मारे गांव में एक डोकरी मर गई। डोकरी मर गई, दाग में गया मैं। दाग में गया जको उन गळा में वो पहरियोड़ो कई टूसी। होना री टूसी पहरियोड़ी। टूसी पहरियोड़ी जको वा कई जो के हैंग वे के चेक करो, चेक करो, डोकरी कन गिरा जा लागे। हैंग चेक करिया सब, वे तोड़ लिया, नो अबे वा निकली कोनी। वो कई वो यूं उन ऊपरे रेन काढनी पड़े, वा निकली कोनी। जको दो एक जणा आया के यार कई मारे चक्कू है के? तो वो ले चक्कू उन्होंने बाहर बाहर खांच ली। देख लो, एड़ी स्थिति है। अब कां करिए, प्यान, गहणा, बीजान, एड़ी स्थिति है। वा उन्हें झटके चक्कू यूं काट पर जणे यूं खांच ली, झटके जेब में घाल दी। है ना? एक कर्म अपणा करियोड़े रहतो। इन वास्ते देखो, सही बात तो है, मार कहवणा रो मतलब होय, अपण कन भले कितो ही धन रेवंदो, कितो भी कीं रेवंदो, अंत समय में अपण हाथे कीं नी हाले। धन वो ही हाथे हाली, जका अपण सुमिरन करां। जके आपां सुमिरन करां, वो ही धन हाथे हाली, बाकी कोई धन आपणे हाथे नी हाले, कोई छुड़ावण वाळो कोनी है। एकला ही आया हां, एकला ने ही जावणो है, इण बात माथे विचार करणो है। बंधी मुट्ठी आया, खुली मुट्ठी जावणो है। सब जणा री वही स्थिति है, सबां रे वास्ते एक ही, उण वास्ते कोई अलग-अलग कानून कोनी है, सबां रे वास्ते एक ही कानून है। इण वास्ते जित्तो रह सके समझ और अपने, मतलब अपणा खुद रे वास्ते, म्हाणी सत्संग रो मेन उद्देश्य एक ही है, अपणा खुद रे वास्ते आपां कांई करां, इण माथे विचार करणो। म्हाणी सत्संग रो मेन उद्देश्य कांई है कि अपणा खुद रे वास्ते आपां कांई करां, दुनिया रे वास्ते सब कुछ करां, लेकिन अपणा खुद रे वास्ते आपां कांई करां, उण माथे विचार करणा री बात है। अपणा खुद रे वास्ते कांई करां, उण माथे विचार करणा री बात, वो ही मेन है। और महाराज कांई फरमावे कि आन जार को फिर फिर पूजे, हरि सूं बेमुख होई। गिण का ज्यों जिण तिण की जोरू, पतिव्रता नहीं कोई। देखो महाराज एकदम साफ साफ शब्दां में आपां सबां ने समझावे कि एक पतिव्रता नारी रेवे, एक पतिव्रता नारी रेवे, जणे उणी कोई भी बात रेवे, इज्जत रेवंदो, आबरू रेवंदो, कोई भी तरह रो उण पति उणी संपूर्ण रक्षा करे, उण हाथे रेवे, पति रे हाथे रेवे, जणे वा एकदम निश्चिंत रेवे, एकदम निश्चिंत रेवे। एन एक रेवे के पतिव्रता नी रेवे, तो उण वास्ते पछे उणी कोई रक्षा नी करे। जिते उणो शरीर हाजो ताजो है, जिते उणो ओळ दोळ फिरी, बाकी उणी कोई रक्षा नी करे, क्योंकि उणो कोई धणी कोनी। देखो, हमेशा आपां एक परमात्मा ने याद करणो। आपां कांई करां, आपां री कांई स्थिति केड़ी है, सबां री सोचजो, इण बात माथे विचार करजो सब जणा। आपां री कांई स्थिति है कि संसार रे मांयने आपां सोचां भाई के मैं तो विष्णु भगवान रो भगत हूँ, जको मैं विष्णु भगवान री पूजा करूँ। देखो, सोचो इण बात माथे विचार करजो सब जणा। मैं विष्णु भगवान री पूजा करूँ। अब कांई करां कि कोई भी काम रे जणे विष्णु भगवान ने आपां केवां भाई वो म्हारे काम है, वो म्हारे काम है, जो भी आपां एन भी रेवां, बाहर निकलता ही आपां केवां कि हनुमान जी बाप जी थोड़ी म्हारी तू रक्षा कर दे। तो उठे विष्णु भगवान ने भोळा ने आया, बाहर निकलिया के हनुमान जी बाप जी म्हारी तू रक्षा कर दे। थोड़ा आगे निकलिया, एन के बाप जी भेरू जी महाराज तू म्हारी रक्षा कर दे, मैं थारे पाडो चाढ़ दूं। थोड़ा आगे जावे, एन फेर कोई नवा देवता ने याद करी। जण वो तो वेश्या वाली बात रेगी सब। भाई एक पर कोई भी आप किणी भी भक्ति करो, गाढ़ा दृढ़ रेने एक भक्ति करनी जरूरी है। उणने आपां, अब पतिव्रता नारी रेणी, वा उण माथे धूंस हलाइन कह सके, म्हारे आ चाहिजे, म्हारे लाओ। एन दूजा ने केवणो कोई जरूरी कोनी वो लाइन देवे। यूं यूं परमात्मा आपणे एक राम जी रो आपां एक निष्ठ रेने सुमिरन करां नी, तो आपणा हर काम रे मांयने आपां वाने कह सकां, वे आपणी हुणी। देखो, नामदेव जी, नामदेव जी एक पत्तो हो जिने पहाड़ जितो बणा दियो। कोनी? ये सेठ हा के? कांई नाम हो? विमलशाह। विमलशाह सेठ हा। विमलशाह सेठ हा जका पूरा गांव ने दान दक्षिणा। वे सुबह उठते ही पूरा गांव ने दान दक्षिणा दे, सोनो बेचता और हर चीज जो मांगता जको सुबह उठ दान देता। विमलशाह सेठ गांव रे मांयने संत हा नामदेव जी। मैं कठे चाहिजे, म्हाने कांई करणो। ये आ के बाबजी मैं हेंगा ने दियो हूँ, आप कदे म्हारे घरे पधारिया कोनी। के भाई म्हारे कीं चाहिजे ही कोनी तो मैं थारे अठे केण वास्ते आऊँ, म्हारे कोई आवश्यकता रहे तो मैं थारे अठे आऊँ, म्हारे कोई चीज री आवश्यकता ही कोनी। के नी बाबजी यूं नी रहे, थोड़ो घणो कीं न कीं तो आपने लेवणो पड़ी। म्हारो नी जण पछे म्हारे अठे गांव में मैं हेंगा ने दियो, वो आप एक जणा नी लेवो जण म्हारे अठे रह जाई कि भाई बाकी बोली। एक चीज बाकी बोली भाई, एक घर बाकी रह गो, अठे थे कीं दियो कोनी। क्यों भाई म्हारे तो कीं चाहिजे ही कोनी, तू जिद मत कर, कीं नी चाहिजे। के नी बापजी आपने कीं न कीं तो लेवणो ही पड़ी, कीं न कीं लेवणो ही पड़ी। जण क्यों भाई थारी इच्छा है तो एक काम कर, एक तुलसी रो पत्तो लेन आ। तुलसी रो पत्तो तोड़न लायन दियो, उण माथे राम लिख दियो। एन क्यों भाई, इण बराबर तू थारे जको तू देवे जको इण बराबर तोल। के यूं कांई करो के? अन संसार में रहणो कितो है, पछे पर तो नीरगान अब थोड़ा दिन तो यूं करे निकल जाए। अन ठा ई कोनी पड़े, हमारे हाथ नहीं है। इण वास्ते सजग रहन अबे ही, आज नी अबे ही आपां ने भजन में लागणो। आज नी अबे ही, हाथों हाथ। आज कर, आज कर, पल में परले। परले, वो पल में परले रह जाए, ठा ई कोनी पड़े। वो बार जन वो लावो फूटो न 5000 किलोमीटर ऊपर बाद ही निकलियो। ठेठ जमीन हूँ 5000 किलोमीटर ऊपर गयो। जको उणमें किता जीव मरिया रे, ठा ई कोनी, अतो पतो ही कोनी लागो। तो एक सेकंड में कई रेवे, आपां ने ठा कोनी इण चीज। इण वास्ते उण पहली, परले रिया पहली, आपां जको भी भाई पाणी पहली पाळ बणावांगे जणे आपणो हावचेत रेवां। कि अठीनूं पाणी आए ने उण पहली पाळो बणाई देवांगे जणे भाई अठे आपणो घर है सुरक्षित है। अन आपां उठे पाळो नी बणावां पहली जणे, और पाणी तो आई। अन आई जणे पाणी तो पाणी रो वेग हूँ आए, बेवा ली जाई हैंग। इण वास्ते आपां ने समय रहता सुमिरन कर अन आपणो कारज करणो है, आपणो खुद रा मार्ग, आपणो केवल महाराज सतगुरु सुखराम जी महाराज आपण खुद रे वास्ते कह रहा है, दूजा रे वास्ते नहीं कह रहा है कोई। सब आप आप रे हृदय में ध्यान दें कि मैं मारे वास्ते कई करूं, कितो करियो, कई करियो, कई नहीं करियो, वो आप खुद रो मूल्यांकन आपने खुद ने करणो है। और भजन भी रीति हूँ करनी जणे 100%, मैं कहूँ 100% नहीं, 1001%, 1001% बिल्कुल। वो जन्म मरण रो सांसो खत्म रही। और जन्म मरण रो सांसो खत्म कीकर रही कि अपना कर्म एक ही नहीं रहे, जण पाछा केण वास्ते आवां। भाई कर्म रेवे ही कोनी की जण पाछा केण वास्ते आवां। कर्म रहे जण पाछा गोता खावणा, बाकी केण वास्ते। भाई आटो डूंगरमल जी रे घरूं भी रेन जावां, अठे थैली भूल जावां तो पाछो फोन करां या पाछा आवां। थैली कोनी, की कोनी, भूलाई कोनी, की रही कोनी, पाछो केण वास्ते फोन करां ने कि भाई अठे माने की रह गयो है के। जावां जणे, अने की भूल गया रेवां तो लारूं फोन करां, भाई मारो वो फलाणी चीज उठे रह गई है। तो कर्म आपां हाथ, कर्म की रही तो पाछा आवणो, नहीं तो केण वास्ते आवणो, की देणी ज कोनी के। तो कर्म काटण रो छुरी है राम नाम। इणूं कर्म कटी। अबे कर्म कीकर के अपना रग रग रे मायने है बसियोड़ा कर्म सब। आपां कई कई करिया, आपां खुद ने ही मालूम कोनी है। तो वे कर्म सुमिरन करणो कटी, और सुमिरन सब जणा संकल्प लेन जाइयो भाई माने कम से कम एक घड़ी, आधी घड़ी, आधी में पौणी आध, जितो टाइम मिले वितो ही मैं सुमिरन करां, लेकिन करां जरूर। वो मानवा अपन खुद रे वास्ते, दूजा रे वास्ते नहीं। और महाराज कई फुरमावे, के बिण जेठ गयो बाण्यो पिछतावे रे, नर तन नाम विसार्यो। के नहीं सके मन ही मन छीजे रे, साजी सो देह हार्यो। अब देखो महाराज कितनी बढ़िया बात बताई कि कोई भी आदमी व्यापार करे, व्यापार करे, व्यापार में घाटो लागो रहे नी, जणे वो बणती कोशिश पड़ोसियां ने केवे कोनी। और क्योंकि पड़ोसी ने कहे जण पार्टी आई पइया मांगण वाली जण कह दे के एने तो घाटो पड़ गयो जो अबे माल नहीं देवणो आने, देवाळे है तो एने माल नहीं देवणो। जण वो कई मन में छीजे, मन रे मन में दुख पावणो पड़े, अने पड़ोसी ने कह नहीं सके। के बिण जेठ गयो बाण्यो पिछतावे रे, नर तन नाम बिसार्यो। के यूं यूं नर तन पाए परो राम जी रो नाम नी लियो तो वो भोपा ठगे जड़ी बात है, क्योंकि सांसा जको देन भेजे वे तो खत्म रेवे, रोज रा रोज 21,600 सांस रोज रा रोज अपने कटे रहे महीनों। 71 करोड़ 76 लाख सांस अपन जको हेती लेना है, उन्होंने रोज 21,600, 21,600 रोज माइनस रेवे उनमें, कम रेवे रोज। तो वो तो घाटो तो रोज आगे, अब उन्हें अपन, उन्हें बराबर हूँ अपन नहीं लेवां, तो वो घाटो तो रोज रो है वो। व्यापार में ज्यों घाटो पड़े, ज्यों वही घाटो ही है सांसा रो। कह नहीं सके मन ही मन छीजे, साजी सो देह हारिया। यानी साजी रो मतलब महाजन, व्यापार करने वाला कोई भी रहो, सौदा रे मायने हार जावे के जण वो मन में मन में ही छीजे, किणी कह नी सके, मन में मन में पश्चाताप करे कि यूं नी करता तो ठीक रहतो, यूं करता तो ठीक रहतो। वो मन में मन में ही जोड़वा की गुणा भाग करे, बाकी आड़ोसी पड़ोसी ने घरे जाए ने नी कहवे। घरे जाए ने कह नी सके, घरे जाए ने कियो रे तो केड़ा होता क्यों करिया के पहली मन पूछता, घरे जाए ने नी कह सके। तो एड़ी स्थिति है व्यापार री। ज्यों ज्यों अपन हाथे एड़ी स्थिति है। इन देह री आई, इन जीव री आई स्थिति है। क्योंकि वो 21,600 रोज रा खाली रहे सांस। और खाली घाटो जैसा रोज रो घाटो पड़े हो। अब इनमें अपन भजन करा, अबे इने मायने नफो की करे, घाटा री बात तो अपन देख ली। अबे इनमें नफो की करे, नफो कमाने वाली बात। 21,600 सांस रोज रा खाली रहे। 21,600 सांस रोज रा खाली रहे। अबे उन मायने आपा महाराज री रीतियों ज्यूं बतायो उन तरीकों बढ़िया बैठन धारो धार सुमिरन करा जणे एक सांस रे मायने 70 करोड़ नाम आवे। किता? एक सांस रे मायने 70 करोड़, डिगला गोदाम रे गोदाम भरी जावे। ए घाटो एकदम पूर्ति। एक सांस रे मायने 70 करोड़। एन अपने सांस किता है? 21,600। अब गुणा करो 70 करोड़, 21,600, फिल्टर फूट जाए, मावे ही कोनी। तो अबे एक अपा जो भजन कर, अब एक सांस रे मायने यूं आवता सांस रे साथे जावता सांस रे 20-20 सांस लाके, जण सांस कितो लंबो रहे, लंबो रहे, जण सांसा री गिनती भी कम रह जावे। उम्र भी बढ़े उन्हों। अपन कहना उम्र कम कीकर पड़ गई, ए सांसा ने यूज कीकर करा, उन्हों उम्र कम पड़े अपन। उम्र भी उन्हों ही बढ़े, सांसा ने अपन कीकर यूज करा, उन्हों उम्र बढ़े, उन्हों ही उम्र बढ़े। तो सांसा ने भी सोच विचार ने खर्च करा, जण अपन इन संसार में होदो जीतणो रह जाए, नी तो नी रहे। तो संसार में अपन होदो हारन जा रहे हो। ये तो मूंगो होदो मिलियो है, मूंगो मिनका देह मिलियो है। और ओ हारगा तो पाछी वही गधा घोड़ान वे, मोगान, पितरन, भोपान, भैरून बनना पड़ी। कहीं लड़ीन, गदीन, कहीं कहीं मुर्गान, मुर्गीन। कहीं कहीं है, 84 लाख योनियां मायने नाम लेवे जिते ही थोड़ा पड़े। तो ए पाछा वे उन चक्रिया में पाछा आवणो पड़ जावे। इन वास्ते समय रहता अपाने समझ परो ने सुमिरन करने अपनो कार्य करनो है। और महाराज कहीं फरमावे, दो साखी और ले समय रह जाए। मृग जल ताय मृग पछतायो, सेमल सेव हर सुआ। कांच मंडल कूकर पछतायो, यूं ही भुख भुख मुआ। देखो, केड़ी हाल है कि मिरगो रेवे नी, वो अपने अठे धोरा रे मायने दौड़े ने के आगे पानी मिली, आगे पानी मिली, आगे पानी मिली, दौड़तो रेवे धोरा रे मायने। थोड़ो उन्हें आगे पानी मिली, पानी मिली, यूं पानी रे चक्कर में दौड़तो, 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 दौड़तो आपरा प्राण त्याग देवे। मिरगो प्राण त्याग देवे। आ स्थिति अपन हाथे ही है। आपा कई करा कि कल धंधा में जावां जणे इता कमावां, परसों जावां जणे इता कमावां, दौड़ता, दौड़ता, दौड़ता कर करोड़ भेळा करिया न के आगू एक हटियो न के लारे पाछी रोड। 1 करोड़, करोड़ दो भेळा करिया, अने एक धक्कू कर माथे लीकती वेरी के पाछा रोडपति। के करोड़पति। अर अपना हाथे एड़ी जाए। जेनी स्पीड हूँ आज अपन छोटा छोटा आ जाए, काच री गोलियां रमता। आंगली हूँ ठोकता नी हूँ, जो वा काच री गोली जाए, भीत हूँ बचेड़ खाए, जिन स्पीड हूँ जावती, विती विती स्पीड हूँ पाछी आवती। जिन स्पीड हूँ जावे नी हूँ ठोका आपा, वा जिन स्पीड हूँ जावे, उनी स्पीड हूँ पाछी आवे। जिन स्पीड हूँ जो भी काम करा, उनी स्पीड हूँ पाछो रहे। जिन स्पीड हूँ दौड़ रुपया बेगा भेळा रहेगा, तो बेगा ही जता रही। अब क्या मां नी खर्च करिया, औलाद बिगाड़ दी, औलाद बिगड़ गई, ले जाए ने कटी डुबोई दी, की रह जाई, लाई लग जाई, की रह जाई, तो जिन स्पीड हूँ आया, उनी स्पीड हूँ पाछा जा परे। चोर ले जाई, की रह जाई, लेकिन जिन स्पीड हूँ आया, उनी स्पीड हूँ पाछा जा परे। आपा देखा, मां यूं कर लियो, मां यूं कर लियो, की नी, 1 मिनट में हा जेड़ा जेड़ा कर आगे वो धक्कू क हटाया, लारे पाछी रोड। सीधो सीधो, एड़ी रेड़ी स्थिति है। तो के सेमल सेव हर सुआ, यानी कि सुओ हो। देखो, आप एक एक उदाहरण दिया महाराज कि अपन किकर करने आपणी समझ बणे कि भई आपां भजन भक्ति में लाग सकां। सुवो, सुवो है जको वो आकड़ा रो वो रहे नी, डोडियो, आंबो रह ज्यूं दिखे उन्हें। आकड़ा में वो डोडियो लावे, आंबो रह ज्यूं दिखे। वो फिरे न गिरे न आकड़ा चारों में के वो आंबो पाकी जण खाऊं, आंबो पाकी जण खाऊं। उठे आकड़ा ने आंबो हमजे न आकड़ा चारों में फिरे है ने। अब वो पाके, पीळो पड़े, अन के वो आए पर उन आकड़ा रो आंबो पाकोड़ो रहे, उन्हें ठोके जोर उनके मांयने धोळा धोळा फूमड़ा निकल जा। धोळा धोळा फूमड़ा निकल जा। अरे के मैं तो आंबो देख नी इत्ता दिन लाल लाल फिरियो न ओ है जको कईं रह गया। आपां कईं होचां, आपणी आ स्थिति है। आपां हर कोई काम रे वास्ते हाचा उन्हें क्या लोभ देख देख ने आपां उन्हें फिरता रहा, फिरता रहा, आपणी उम्र गमाई दां। पछे अंत समय आवे जणे आपां ने पश्चाताप करनो, कहता उन दिन संगत में गया जो महाराज कहता भाई भजन करनो जो करियो कोनी, ये यूं ही गपेड़ा गावता गावता पाछा गया परा। ये आएगा जमराज ही लेवण वास्ते। तो विचार करजो इन बात माथे। मारी सोच निकल गई, कोनी मरते ही जन्म गमायो। हाँ। मारी सोच निकल गई, कोनी मरते ही जन्म गमायो। हाँ, बिरथा जलम गमायो। तो वो बिरथा नी गमावणो आपां ने, आ ईज बात है। जलम है नी आपां ने किण वास्ते? घणा गांगरत करिया जणे ओ मिनखा देह मिलियो है। घणी गांगरत करी, घणी अरदास करी कि हे बाप जी, माने अबे ए गाय न घोड़ा न कुत्ता न एने ठोके न लकड़ा में जणे वे दौड़ता दौड़ता के, हे बाप जी, देखो, एड़ी मिनखा जूण माने मिलती तो मां इन घर में रहता नी, ए होटल में मां लार दौड़े के। एड़ी मिनखा जूण मिलती तो मां अठे इन घर में रहता के। तो वा वा स्थिति है। इन वास्ते उणूं बचणो साधन ओ है कि राम राम सुमिरन करना पड़ी आपां ने। जणे जाय ने आपणो कारज है, वे गधा घोड़ा कुत्ता मिनी वे जगह नी, वे दुख पछे नी पड़े पाछा। अबार आपां ने हावचेत रहन भजन करनो है। देणा साधु दे दिया, दे दी मानव देह। राम जी ने कुछ राख्यो नहीं, हरि सुमरन कर। पर वे तो दे दियो, पण अबे आपणी ड्यूटी है नी, वे तो देने भेज दिया थाने अठे। वे तो अठे भेज दिया थाने संसार में ने। अबे थे उन नी हमाळो जणे पछे, वे तो भेज दिया थाने अठे देने। काचे मेल को कर पछतायो, यूं ही भुख भुख मुआ। देखो, काच रो बंगलो बनाई दियो, महल चारों में पूरो काच रो, और मांयने कुत्ता ने छोड़ दियो। काच रो महल बनाए मांयने कुत्ता ने छोड़ दियो। अब वो देखे जठीने उन्हें कुत्तो ही कुत्तो दिखे, जावे जठीने, अब देखे जठीने जावे जठीने उन्हें कुत्तो दिखे, पूरा महल रे मांयने। अबे वो पूछे कि मार जेड़ो कुत्तो अठे कीकर आयगो, मार जेड़ो कुत्तो अठे कीकर आयगो, चारों मेर उन मांयने वो भूस भूस ने मर जावे। आपां कईं देखां, आपणे एम रे मांयने, आपां ही आपणे एम रे मांयने देखां कि मार जेड़ो कुण नी रहणो चाहिए, मार जेड़ो दुनिया में कोई नी रहणो चाहिए। एम रे मांयने आपां ही यूं ही मर जावां, अन भजन कोनी करां। आपां ही यूं ही मर जावां, आपां ही देखां भाई मार जेड़ो कोई कोनी दुनिया में, हूँ जको मैं ही हूँ। तो भजन ऐसा चार पांच कड़ी होए, पूरो भजन है, पांच कड़ी भजन है। हाँ रे सा, अब सही बात है आपरी। और महाराज कईं फरमावे कि गागर फोड़ चली घर रीति, पिछतावे पिणियारी। होयो द्रव जलम यूं हार्यो जुआ, ज्यूं जुआ खेल जुआरी। देखो, आपां ने एक एक उदाहरण महाराज समझाय रिया है, संसारी रीत पांतू जब समझ सकां, जका आपणे हाथे रोज घटे। कईं कियो कि गागर फोड़ चली घर रीति। पहली, अबे तो है ही कोनी सर, पहली लुगायां पीचका माथे पाणी लावण जावती, माथा माथे मटको लेने, भरने लेने आवती। वो कोई वजह हूँ मटको अगर फूट जावे तो कितो पश्चाताप करनो, कितो आगू पाणी भरन लेन आया अन मटको फूट गयो, अन पाछो मटको भी नवो लावणो पड़ी, अन पाणी लावणे ही पाछो जावणो पड़ी, दोनों बातां रहेगी। तो आपां ने मिनखा तन मिलियो, आपां सहज में ले लियो, भजन करिया कोनी, अन समय आईगो। जणे वो हाथे 84 में जावणो पड़ी, पश्चाताप तो करनो ही पड़ी। तो वा पिणियारी मटको फूट गो, पाणी ज्यूं ज्यूं अपणो मटको फूटता कई टाइम लागी, 1 सेकंड लागी, कोई टाइम नी लागी। आपां ने ठा कोनी, बाकी 1 सेकंड लागी। और महाराज ने कहे, ज्यूं जुआ खेल जुआरी। जुआरी रे नी, जो सट्टाबाज जी, अबे केवा के आपां? तो सट्टा लगावे ने हार जावे के, जणे कितो उने वो सदमो बैठे। वेड़ो और वेड़ो सट्टो आपां इण संसार में आईने वो मिनखा देह रो हारगा तो वा री वा ई कंडीशन है। मिनखा देह रे मांयने आईने वो ही सट्टो है, क्योंकि आपणा 21,600 सांस रोज खत्म हो गया। एन एकदम 1 सेकंड रे मांयने वो श्वास निकल जाई, एन ए है जको है जटे जटे रह जाई, एन हैंग चीज रा धणी दूजा रह जाई। सुबह पासबुक लेन टाबरिया जाए कि म्हारो नाम चाढ़ दो रेकॉर्ड रे मांयने। ज्यों ही हा निकलता ही पासबुक रही तो लेन बैंक में दौड़ी करे रो मृत्यु सर्टिफिकेट लगाओ ना, ये म्हारे नाम करो के, ए चेक बुक माथे पे साइन म्हारा चलेगा। तो 1 सेकंड में। तो आ स्थिति आपणी है, एक्चुअल स्थिति आ है। अब उण मांयनी स्थिति में आपां ने संभल सजग रह ने आपां अगर सुमिरन नी करां तो आपणे हाथ वा ई रेवणी है। इण वास्ते सजग रह सुमिरन करनो जरूरी है और सुमिरन भी आपणे खुद रे वास्ते करनो है। उण मांयने कोई आपणे बचावण वाला कोनी है। पूंजी सब बेचाय लेला, जमी जगह रा धणी दूजा बण जाला, नाम रा धणी भी दूजा बण जाला, लेकिन जको आपणी जको असली कमाई है नी, राम राम सुमिरन करिया नी, उणरो धणी कोई दूजा नी बण सके, उणरा कोई दूजा नी बण सके धणी। इण वास्ते आज सब जणा ने संकल्प लेने कि भाई मैं कुछ समय एड़ो निकालूं जिण मांयने राम राम सुमिरन करूं, कुछ समय एड़ो निकालूं जिण मांयने। और राम राम सुमिरन कीकर करनो है, देखो, हैंग दिन करां भाई राम राम करना, राम राम करना, राम राम करना, लेकिन करना कीकर है, वा रीति भी रेवणी जरूरी है। बिना रीति हूँ कोई भी काम करां के वो काम सही कोनी रेवे। कोई भी काम करां, रीति हूँ काम करां, जैसे गणित रो सवाल है, अने गणित रो सूत्र आपां ने नी आवे, वो सवाल आपणो रह जाई कांई? नी रहे। कोई हिसाब कराए, गणित रो सूत्र आपां ने नी आवे, वो कीकर रहे, आपणो हिसाब रेवे ही कोनी। अने वो सूत्र आवतो रही जाए, झटके कर देवां। तो वेड़ी वेड़ी बात है सुमिरन रे हाथे। सुमिरन भी बढ़िया कीकर करनो चाहिए कि एक तो खान पान शुद्ध रहनो चाहिए। सबों पहली स्थिति भाई आपणे खान पान बढ़िया रहनो चाहिए हमेशा। देखो, आपणे थाली है जिण में आपां जीमां, शुद्ध एकदम साफ थाली रेवे के जणे आपां आराम बढ़िया भोजन करां। उण थाली रे मांयने बिदाम रो हलवो डालियोड़ो है, कचरो नेकन थाने लेन आयन दियो रहे तो थे खाओ कांई? उण मांयने कचरो नेक देवे, अन फिर बिदाम रो हलवो घालन लेन आवे, खावां कांई आपां? नी खावां, क्योंकि उण मांयने वो कचरो है। इण वास्ते आ डस्टबिन नी है, वो एक परमात्मा रो दियोड़ो तोहफो है आपां ने, कि इण जीव रो कारज इण देह रही। इण वास्ते इने डस्टबिन नी हमज परी, इण मांयने अच्छी चीज सेवन करनी, कम खाओ, कम खाओ, बढ़िया खाओ, और एकदम आपणे अंतरात्मा राम जी रो सुमिरन करनो। और मन लगाए ने कोई भी काम करे तो काम हमेशा बढ़िया रहे। कोई भी काम करो, आप संसार रो करो, चाहे कोई भी काम करो, मन लगाए ने कोई भी काम करे, बढ़िया काम रही। कोई भी, मतलब, एनी काम, जो भी काम आप मन लगाए ने करो, वो बढ़िया रही। बिना मन करां काम बिगड़ जाए। तो राम राम सुमिरन करण वास्ते देखो, जिणो शरीर साथ देवे, आराम हूँ बैठ सके, उणने बढ़िया पग आसन लगाई, सीधा दोनों हाथां री यूं मुट्ठी बांध, सीधा बैठ, पीठ सीधी, एकदम यूं अकड़ने नी, एकदम यूं बढ़िया बैठनो, जिणूं आपां ज्यादा देर बैठ सकां। यूं तो बैठनो, बैठणा रो तरीको, दोनों यूं जिणूं कई ताण लागोड़ो रे, थंबो रे, वो डिगे जणो खांचन ताण लगे रे, सीधो रह जाके, जिणूं आपणे थंबा एकदम बढ़िया यूं आसन, एकदम सिंपल, बढ़िया आराम हूँ बैठनो, सीधो। और पछे सांस ज्यूं भी मांयने जावे, उण साथे राम राम करना। सांस सीधो टच रहणो चाहिए नाभि हूँ, और नाभि तक जावतोड़ो सांस रे साथे बराबर सुमिरन करनो, नाभि हूँ टच रहणो चाहिए बिल्कुल सीधो मांयने। और उण साथे जित्ता लिरीजे, 5 लेवो, 10 लेवो, 20 लेवो, जित्ता लिरीजे, उता नाव मांयने जावता। पाछा आवता सांस रे साथे भी बराबर वही। यूं आवता और जावता सांस रे साथे, ज्यों सांस बाहर आयो उण साथे भी राम राम करना है, ज्यों सांस मांयने जावे उण साथे भी अपन ने राम राम करना है। वो तो है तरीको। इण तरीका हूँ बढ़िया बैठन जितना रह सके अपन टाइम, अब एक घड़ी, आधी घड़ी, न आधी में पौणी आध, जो भी आपने समय आपरे हिसाब हूँ तय करो, थोड़ो थोड़ो समय रोज बधाओ और बढ़िया सुमिरन करो, इणूं अपनो कारज रही। बाकी दूजो जितो भी धन है, उणरा धणी दूजा बण जाई, अने आपणे कीं हाथे कोनी आला। कोई धन आपणो है, इण धन ही अपनो काम रहेला। आदि सतगुरु, सर्व आत्माओं के सतगुरु, सर्व सृष्टि के सतगुरु, सतगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। राम सभा में विराजमान सभी संतां ने प्रणाम, राम राम। म्हारे बोलणा में, समझणा में, समझावणा में कोई तरह री अगर बोलणा में कोई तरह री रेगी रहे कमी तो बाप जी सब जणा माफ करजो। टाबर हमझणा आपरो। राम राम साहब।